हे भगवान, इब तक झाड़ू ना लिकड़ी है घर में। ए, कित बड़ रही सै तू? डांगरां कन भी ना है। मधु ए! के सै? क्या तो पड़ कुत्ते की तरियां हो रही सै? क्यों, आराम तै ना बोले जाता? अर यो क्या हाल बणा राख्या घर का? आराम तै बोल ले, चिल्लाण लाग रही जबकि। मन्नै नू बता, यो घर का क्या हाल बणा राख्या है? दिखदा कोनी के तन्नै? दिखै सै, जब कहूँ हूँ, लेके झाड़ू अर घर में सफाई कर दे। क्यों, नौकर लाग रही तेरी, ऑर्डर देण लाग रही जो मेरे तै? एक बात बताऊं, घर का काम करना सीख ले। नू तो वे डांगर धूप में खड़े हैं, अर नू यो घर ही सा भुंडा हो रहा। फिर तू कहीं की महारानी है के, तू जाके कर ले। मैं तो सारा दिन काम ए करूँ हूँ, अर फिर तेरा के सुख होया, जै भी मैं करूंगी तो। मन्नै बेरा जिसा तू काम करै, ठीक सै? इब रोटी बणा के आई मैं तो, तू कर लेंदी। हाँ, इतने सालां तक तो तू ए पो पो खुआ रही थी। आई नै 6 महीने कोनी होए हैं। आई हूँ जब तो पोणे लाग रही हूँ, जब तो पोवेगी तो मेरे पोयोड़ी। पोवेगी तो और कौन पोवेगा? मैं पो के दूँ तन्नै? तो ठीक सै, तो रोटी पोऊंगी ना तो झाड़ू पोछा तू करेगी। क्या करूंगी? कोनी रहा काम। सारे डांगरां का काम करूँ हूँ, एक दिन जाके देख घेर में। जब तू डांगरां का करै है, तो क्यां तै खड़े हो डांगर बाहर नै, हैं? फिर इब जाऊंगी मैं तो तेरी बाट देख के, अर चुपचाप ना इस घर की सफाई कर ले। तन्नै नू बेरा है, मैं करूँ कोनी, तो मेरी बाट क्यां तै देख्या करै, पहले कर लिया करै वो काम। क्यों, क्यों ना करती? डांगरां को तो तेरे पे ना फूकै, कम तै कम घर का तो फूक लिया कर। तो फूकण लाग रही बुआ, और कुकर करया करै? अच्छा, यो सै घर का काम? तो मशीन कोनी मैं, जो एकदम सारा कर, तो मशीन कोनी मैं, जो एकदम सारा काम कर दूंगी। तो बेलखणी, इतना लखण होणा चाहिए तन्नै। अब पहले घर में झाड़ू पोछे होवै हैं, फिर भीतर के काम होया करें। हाँ, जब तो थारा रोटियां खातर भट बळण लाग जा सै, हाय रोटी, हाय रोटी, वो ना बणाऊं अर तो झाड़ू पोछा रो दिया, झाड़ू पोछा कर दियो तो रोटियां खातर रोवै। मैं बताऊं, मेरा बराबर 5 बजे उठ्या कर तड़के नै, सूरज सिर पर चढ़ जाए ना जब तो तेरी आँख खुलै है। रात नै 10 बजे जाके सोऊं सूं सारा काम करके, ठीक सै, कुकर उठ लूंगी 5 बजे? क्यूकर, उस लीतरा में ध्यान रहे है तेरा, 10 बजे तो सोएगी। मेरा तो नू ए ध्यान रहेगा, कर ले तेरे पै जो करया जा, ठीक सै? मैं बताऊं, चुपचाप घर का काम कर लिया कर, बहुत होगी है तेरी। तेरे तै कहूँ, मेरे तै ऑर्डर देने की जरूरत ना है, नौकर कोनी लाग रही तेरी। एक तो है ना, गाल के स्यामी तमाशा ना दिखावै ज्यादा। क्यों आई थी गाल में लिकड़ के? बेरा ना, जब तै आई है ना इस घर में शांति ना रहण देती तू। तू रहण देती होगी। बड़ी। मैं तो कदे ना लड़ी माँ के गैल न्यू। खुद ए टाळती आई थी, तो मन्नै कद सी माँ गैल सींग भिड़ा लिए? मेरे गैल तो भिड़ावै सै। तो तू भिड़ाण के काम करै बुआ। के आग लाग गी सै थारै, के बिजली पड़ गई? माँ, न्यू बता, मेरे आए पीछे तन्नै काम में आराम मिला कि नहीं मिला? तो इसके आए पीछे मन्नै भी आराम मिलना चाहिए। क्यों? मैं तो पालणे में झुला दी सारियां नै, तमनै दोनुआं नै, हैं? दोनों की दोनों ऊँटणी सी तम लड़ण लाग रही। हाँ, दोनों की दोनों, मेरा ए खोट काढ़। हाँ, तू भी मेरा काढ़ माँ। तेरा तो काढ़ेगी, तेरै 6 महीने आई नै ना होए हैं, एक हाथ की जबान हो रही तेरै। तेरा ये मेरे नाम का नुए रोना रे। ए, चुप हो जाओ। ये ऊपर बड़ी जीभ लप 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 मारण लाग रही। यो काम में संगवा ले और इतनी बार। माँ, एक बार घर की हालत देख गैल नै मुड़ के, जब बाहर का कोई आदमी आ जाए तो के देखे? मन्नै तो घर की भी दिक्कत है और थारी भी दिक्कत है। तो माँ, थमनै भूख लाग रही थी, पहले रोटी बणा दी तो के बिजली पड़ गई? क्यों, तड़के बखत तै क्यों ना उठती? मैं भी तो उठूँ हूँ 5 बजे। क्यों उठूँ मैं? ए, चुप हो जाओ, ना पकड़ पकड़ चुटले धरती में दे दे मारूंगी। ना ठीक सै, मैं भी तड़के नुए उठूंगी, सूरज सिर पर चढ़ जाएगा ना, जब आँख खोलूंगी, फिर देखूंगी क्यूकर काम होगा। फिर भी ना उठिए। हाँ, तो सुत्ती रह मेरे भावें। हाँ, तू भी सुत्ती रहिए। के रोला कर रखे भाभी? के रोला करूं थी? समझा ले अपनी इस बन्नो नै। के एक जगह निचला डट जा, कदे नींद, कदे नींद। देख ले, देख इसकै न्यू शर्म कोनी, अक अपने लोग तै बात करूं हूँ मैं। तन्नै है ना, मेरे तै मत बता। ए, अपनी समझ अपने धोरे राख। मेरी बात सुन। यो छोरा भी बावळा बणा दिया तुमने तो। रोला ना करे। के बात के सै? देवर, एक बात बता, घेर का सारा काम करूं, 10 डांगर बांध राखे मेरी छाती पे, कितना काम हो जा उनका, या घर का कोनी कर सकती? तो करण लाग रही, कुकर करेगा, मेरे तो ये समझ में कोनी आंदी। अरे तो या डांगरां का करण लाग रही, घर का कर ले तू। देवर, 2 बज रहे हैं। अच्छा, कितना काम हो रहा है? और देखिए घर में। हे भगवान, तमने रांडे राख लेंदी ना बेटा, न्याल हो जा रे। इन बवास्यां तै तो जमा कुआरे हांडी जाओ और बढ़िया रह। माँ, क्यों कलह तार राखी सै? ये इसे सुथरे सुथरे इसके धोरै आके खड़ी हो जा, इब के पल्ला करके दिखावै है। अरे ओ माई समूह वाला, कित हांडी जा है, घर नै संभाल ले। भाभी तै कह दिया कर यार किमे, ये तो रोला करे था जी, सुन के आया सूं मैं तो, इब के कहूं इनने। ये रांडिया बोल रहा है कि मैं इसके आगे। इसा मारूंगी ना सब, जाके पड़ोसियां के पड़ेगी। मेरे भी फालतू ना बोल दिए। ए डट जा, बंदूक है। माँ, तू मन्ने कहण लाग रही, उसके मार लोथे, के बोलण लाग रही है? लोथे तो इसा जी करे, थारे दोनुआं के मारूं खच खच की। हाँ। शर्म तार के राखी तुमने। इसने पीस ले माँ, इसने पीस ले, देख क्यूकर खड़्या सै। जब मेरे आली न्यू बोल जा ना, गाडूं ठा ठा के। ये अच्छा, गाड़ी दिखा तू, क्यूकर गाड्या करे? यार, सौ काची बात करे, तू भी रोला बधाण का काम करे सै। तेरे आगे कौन बोले थी? यो गाडेगा मन्ने, भीतर चाल एक बार तू, तन्ने मैं बताऊंगी। तो मन्ने तेरे तै कौन बार कहा सै? जा। फिर कहण लाग रहा। कहण लाग रहा। जा भीतर जा बेटा, तेरी करेगी खातिरदारी। शर्म को तो लो दो भी कोनी है। करड़ा काम हो रहा सै, डूब के मर जाओ। अरे ओ डर शेर, अर लुगाई थारी तर तर बोलै सै। म्हारे तो भतेरी शर्म थी अर भतेरी इज्जत थी, तेरे आए पीछे खत्म होगी सब किमे। ओ, सारे झंडे थारे बंध रहे थे। हाँ, बंध रहे थे। वो आ गया, आएगा घर की। एक आधी चुप हो जाओ, किमे बात ना ले। इसने चुप कर ले माँ। वो कह दे, मुंह ना बंद कर लेगी। तू कर ले ना अपने बंद। मैं मुंह ना फोड़ दूंगी। चुप चुप करने। फोड़ लो, कट लो, मर लो। बेहूदी किते की। तू भीतर ले जा इसने देवर। लड़ाई कड़े बंद करेगी, उड़े हो जाएगी। जितनी या बोलेगी, तू बोली जाएगी, या बोलेगी। एक एक कर इसके रट तेज हो जा चुपिया। अरे छोरे, बात सुन लो भाई। हाँ। इन भैंसां तो दो बेच, और घर का धंधा मैं कर लूंगी, टूक सेक की तमने दे दूंगी। इन्हें दोनों ने इनका घरां छोड़ आओ। अच्छा। माँ, इन्हें न्यारे क्यों पटक देना? आपका करके खागी ना तो जोर पड़ेगा इसमें। मेरा कट्ठा कौन रहना चाहवे है? हाँ। अरे माँ, तेरा जमाए न्यू शर्म लिहाज कोनी, या सारा धंधा फूकण लाग रही, अरे या भीतर पड़ी रह बेड पे। हाँ, थमने कच्ची बेड पड़ी देख ली। उतर गई थी जिस दिन ये दोनों आ गई थी। दोनों आ गई थी। इब इन्हें कड़ काट दिया। देख ले, मन्ने दोष दे सै। के बात, 6 महीना तो बहुत भुंडी लागण लाग गई, ना तो बेटी की जू राख्या करती। ये कुत्ता की ढाल जाड़ ना काढे मेरे कानी। अच्छा, ना एक आलो तक मच्छर लगेगा जाकी। उसका लगा सिर, जो घर में शांति रहने लग जा, और भीतर ना हो ले तू। रहने देने का नहीं, बहू आ री है। हाँ। कई बार होगी समझ सुन दी ना। तू तो माँ देख के जड़ेगी। के है माँ? काम कर दिया इनके मर रहा से तू, हाथी जी कर ना, हीरा कुकर करया करे, मेरे तो ये बात समझ में कोनी आ रही। क्या काम सा घर में? क्यों रो सो देख देख? गेटवा दबा दे इस बुड्ढी का, जो तेरा करे से कट जा। कट जा। एक ही में गुट्ठा दुआ ले इस पे। मधु। दे रखा है मेरे को। इधर ना। ये बेटा। आजा, तेरा मार देंगे। माँ, मन्ने तो न्यू कहा बोले, खड़्या सा बोल बाला सीपे से मुंह वाला, और हाथ पकड़ के लुगाई भीतर ले जा सा, शर्म आला देख ले। बेटा, बहू कोनी, ये बम्ब के गोले सैं, और कुआ में का ये भिड़ेंगे ना गोले, उस दिन घणी दूर तक जाके चींट लागेंगी। मैं तो बहुत दुखी पाई रतन ने ब्याह के, बड़ी पछताऊं सूं। रांडे राख लेंदी, चैन पांदी। ये डांगरां तो द्यो बेच, अर इन लुगाइयां ने सै ना, वो ल्या दे सिंहासन, सारा दिन बैठी रहेंगी, फोन देखती रहेंगी। गया था ना इतने तेरा भी, ब्याह कोन गया, ब्याह कोन गया। अरे, मैं तो न्यू जाणी उस राम मरती की ढाल मौज करूंगी, दो बहू आ जाएंगी, भजन कीर्तन करूंगी, ताती रोटी मिलेंगी, मन्ने तो सारा दिन गाल मिले सै। ठीक सै, रामरती आली बरगी बहू थोड़ी पड़ी सै। चल, ठीक सै भाई, मैं तो सिर दुखण लग गया, चाय बना के पीऊंगी। हे भगवान, भोभरा भी पाट्या जा सै, बीपी लो हो गया मेरे तो, खा लिया इन बवास्यां ने। खून बेरा ने ये मेरी भेंट लेके मानेंगी के? के हो गया? किसी बड़बड़ा हो एक लिए? ता तो हांडी जाकर गांव में टक्कर मारदा, पंचायत में फैसले और आनो थड़ी पहले तो बैठण दे। ना खड़ी हो। खड़ी हो के ना हो। हाँ, ये तेरा घर का भी बेरा सै, तेरा घर में के होण लाग रहा सै? मेरी बात सुन, घणी गंज है ना, बात सौ बात बता हूँ, बह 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 मैं ला दिया हम देख रहा। अरे तन बेरा सै, गोली चलण हो रही थी। गोली? हाँ। अरे क्या गोली चल रही? दोनों बहू आपस में लड़न लाग रही थी और मेरे पर तो छुटा भी कोनी। बहू? बहू क्यों गोली? के बात है? घर में खाण की, पीण की क्या कमी सै? ये तू सिर में दर्द करेगा। सिर में दर्द क्यों करूंगा? आंदे तो बह बह करे, मैं सिर में दर्द करूंगा। के खा रही है आज तू? खाण पीण की कमी कोनी। फिर? लड़ाई मत सा काम पे, आंगन में देखू करे डंगा पड़्या सै। बारी भी कोन काढ दी, वा न्यू कह तू कर, वा न्यू कह तू कर। अच्छा, इब वो बारी हुआ कोन काढे, बारी तन्ने काढनी पड़ेगी, मेरे ख्याल में ऐसा ढंग लग गया हम तो। मेरा काढे ठोसा, मैं तो किम्मा ना करूं। तो फिर मन्ने काढनी पड़ेगी। हाँ, काढ ले, क्या कर ले तू? ठीक है ना, तो करना पड़ेगा। क्यों? और कौन करेगा? इन छोरे नर बहू करड़े ना कर सके। तो बहू छोरे हम तो करड़े जिद करूंगा, तो बहू छोरे मेरा आगे बात करे, उन छोरे ने बूझूंगा के बात सै, कि मैं रोला होया किसी बात मेरी बात सुन ले। हाँ। इनकी तसल्ली घाल दे छोरियां की, अच्छी तरह समझा दे, राजी मरण दे ये साझे, तो ठीक सै, अर इनकी लुगाई राजी हो तो, अर ना इन्हें न्यारे कर दे। जीणा हराम हो रहा घर में, तड़के लागे लड़न ने। मेरी बात सुन, न्यारे तो कर दूंगा, मैं न्यू बूझूं हूँ, रोला किस बात का होया है? काम खातर लड़े हैं के? हाँ। और खान पीन खातर लड़े हैं? घर का काम खातर लड़े, खान ना तो दोनों शेरनी सै। अच्छा, दोनों छोरे आड़े ही करा। वही सै। अरे सोमबीर है, अशोक है। हाँ बाबू। उरा तू। आ गया। अरे अशोक कड़े है? इन लुगाइयां रै कहण की कोई से की भी हिम्मत कोनी। मैं डट जाए, ये सल्ला घाल दूंगा। यो या। के बात है बाबू? आ गया के? हाँ। ओ बहू ने और बुला सोचनी ना। साथ आऊं नहीं। ये देख, खा खा के अड़ टिंडी गिर शेरनी होगी। डट जा एक बार। हाँ भाई, के बात सै, किस बात का रोला कर रहे हो तम? रोला इस बात का सै बाबू, बात सुन ले। तो 6 महीना पहले ब्याह है। अच्छा। उससे पहले या काम फूके दे सारा। फिर या भी कर सका है क्या मैं? आ किससे कर ब्याह गया यो? ओहो हो हो। मेरे तो बंद गया काम। ना, एक बात तो, काम ने देख के रो हो। अरे काम तो माणस का कर्म हो सै। ये तेरी माँ एकली भी तो करया करती काम, आ रही तो तीन तीन होगी, फिर भी थारा सूत बाजे सै। बाबू, हाँ बेटा। माणसां गैल काम बढ़्या करे। हाँ। माँ एकली करया करती ना, तो तीन माणस थे खाणिए। अच्छा। अरे देखो कितने हो रहे हैं। तो बाबू, काम तो मैं भी करूँ हूँ। बताई ना। कर पाथूं। नहीं। 10-10 माणसां का काम करया सै, बड़ा पूरा परिवार में आई थी। अरे सुन तो ले, या बहू के कहे, बोले माणस बढ़े तो काम भी बढ़ेगा। माणसां ने देख के रोवो बेटा, माणस तो घर में होणे चाहिए। जब माणस घर में हो तो फिर के करो तमे? ना बाबू, बा न्यू कहे ना, मैं तो सारा काम करूँ, हो जाए, काम मैं कर ले तो फिर रोला क्यां का है? तो मेरी ना समझ म्हारी, रोला क्यां का है? समझ में रोला तो न्यू करया बाबू, मेरी बात सुन रे। अरे यो लींड सा घणा बोल्ला, सुणता कोनी किसे की। ए बाबू, थोड़ी तो शर्म कर ल्यो, क्यों न्यू माजने मारण लाग रहे हो? जेठ सै यो इसका, अर बेरा आज के बोली, अक रांडिया सै, लुगाई का गुलाम है, न्यू बता दे, बात सै के बोलण की? मधु, देख भाई, इतनी गलत बात सै, छोरे नै रांडिया रुंडिया नहीं कहोगी आज बात सै। अच्छा, या बात प्यार तै बताण की सै के बाबू? तो भाई, इसकै गोली मार दूं? ना, म्हारै मार दो गोली। या तो न्यू ए जा, मेरे में तै गोली काढ दो। तेरे पर किम्मे समाधान ना हो। तू इस करता है। क्यों लिकड़ूं? बराबर का सै। यो न्यू कह था, बराबर काम भी इसने रांडिया क्यूकर कहा, बेरा है? न्यू ले उसी पीछे मुंह वाला, लुगाई का के बोले कोनी। बोलता है कोनी, बोलता है कोनी। तन्ने तो ठा जेली कर पटमेली कर दी बेटा। नहीं तो बोल के इनकी राड़ बढ़वा दूंगी। बताऊंगा। हाँ। जिद यो ब्याह नहीं था ना, जिद भैंस राख्या करदे दो। 28 बांध राखी बाबू तन्ने, कौन करेगा उनका? तम करोगे, तम के काम आओगे? काम नहीं, मैं करूंगी, मेरा बंध रहा है सारा काम। एक काम कर ले, ये भैंस है ना, दूध आली राख ले एक, अरे इन्नै दे बेच। डट। अरे इन्नै कर दे न्यारे। सुन मेरी बात है। अरे ये बेच दो? अरे सुनो। इसकी नौकरी छुटवा दी भैंसां पे तो। इब हम दोनों तो करके खावां, हाँ, के खावांगे नहीं? आई जिद इसी सुथरी आई थी। गोबर खा लियो भैंसां का। अरे सुथरा तो तू भी था, रात बरगा हो गया, तेरा के घट गया? तो इसका भी क्यों रंग करना रहे हो, मेरे बरगा था मैं। मास्या मरा तो मास्या बरगा हो बेटा। तो मेरी तो कोन रे भैंस्यां में। ना रे तो अपना तो एक काम करो, इन खोल्यां ने दूं बेच। तो रह लूंगी, पर बस मैं अपना अपना करके खाऊंगी, मेरे पे ना होता है किसी का भी। तो बाबू कर दे न्यारा, आप अपना करके खा ले सारे। अच्छा, एक बात बताओ भाई। एक भी भैंस ना दूं, सारी मेरे धोरे रखूंगी। उनको करना देगी, तै बड़ी शाणी। तेरे बाप का तो ले आई थी भैंस। भैंस का काम भी ना करना था। बाप तो लेके आई थी के? लेके इन्हें काट के खा गई के? और ना मुंह कर, के पतर पतर लाग रही सै तू करण नै। भैंस ले ले, आधी तू ले ले, आधी या ले लेगी। आज सुनो, किल्ले हम लेंगे। तो माँ, किल्ले थम ले लोगे, फिर न्यार कड़े तै लेके आवांगे हम? अच्छा, हमने ठेका सै। अच्छा भाई, एक बात बताओ, भैंस भी तो हमने ले ली और किल्ले भी तो हमने ले ली, हम कड़े जावां? क्यों? बाबू नै हम राख लेंगे और माँ इनके धोरे रह लेगी। बस। ए, हमने तो बुढ़ापे में न्यारे ना पाड़ो, थारा भला होगा। हम तो न्यारे खा लेंगे और कमा लेंगे दोनों जने, और किल्ले का ठेका के पीछे आ जाएंगे, मौज मारेंगे। मेरे तो नू ना समझ में आती, कदे किल्ले में माँ बड़ी ना, कदे बाबू बड़्या ना इनका है पीछे, और कदे घेर में वा बड़ी ना, फिर ये क्यूकर भैंस ले लेगी और थम क्यूकर किल्ले ले लोगे? घणी पतर पतर फेर करे सै, ये किल्ले हमने ना टाके होंगे, गिबत न पाए होंगे। हाँ, न्यारी बाबू उड़ै जाके हल चलावै सै, अट राखे ही ने। माँ बात सुन ले, तू इसका सीर रह जा, तन्नै जिसी दे ना उसी खा लिए बाबू, तू मेरा सीर आ जा, बढ़िया दूंगा खाण नै। हाँ। यो एक करेगा संस्कारी वाला काम है। संस्कारी वाला ये बुढ़ापे में भी जोड़ा पाड़ दे। हाँ, जोड़ा पाड़ दे। बूढ़े थोबड़े का, शर्म कर ले किमे न किमे। ओ, घणा फालतू ना बोले, नशा पाओगा ना, समझ गया? मेरी बात सुन, भैंस दे, भैंस दे दे बाबू। कबूतर होया बैठे हो रहे। भैंस दे दे सारी। हाथ लगा के तो देख, तेरी चुटिया नहीं पाड़ दी तई। हाँ, चुटिया पाड़ने की सोच भी ना लिए, बीच में भिड़ा भिड़ा मारूंगी। भैंस दे दे। किधर है? ये कौन ही देखा से यार? भैंस दे दे बाबू सारी, ठीक सै, मार बाबू मेरे कानी। बुढ़ापा में कोन पाटण दियो ना मैं। अच्छा। हाँ। ओहो, संस्कार। जोर आवेगा, रोटी देगा ना उस दिन बन्नो बना के देगी। देखिए कदे आगा आगा लुगायां की जो काम करना पड़े। क्यों? दे कर लूंगा। दे दूंगी मैं तो रोटी, दो रोटियां मेरे के जोर पड़ेगा, जिसी अपनी बनाऊंगी उसी में दे दूंगी। देखे, या बावली समझे सै। इतने पागल कोनी जितने तू बनाने लाग रही है। हमने बेरा क्यूकर ले माँ बाबू ने किल्ले के लोभ में, अब सारे किल्ले म्हारा नाम हो जाएंगे। नू ना लेण द्यूं पर। भाभी, जमीन भी ल्यो थामी, जमीन का लोभ कोनी, ठीक सै ने? करो मौज, मार बाबू नै हम राखांगे। 21 बार ले ले भाई, म्हारा कोई प्रॉब्लम कोनी। ओ सुगला, के बोलण लाग रहा है? और बाबू? तन्ने शर्म लिहाज सै कि नहीं? बड्डा तू है, समझदार सै, यो छोटा है, इन्ने न्यू कह दिया। बड्डे कोई लिहाज तो ना रखता, बड्डा सै। और कुकर लिहाज रखा कर, राख दी रे। इन आंख्यां नै ना काढे बिल्ली की जू। मेरी तो न्यू लिकड़ेंगी। लिकड़ेंगी। बड्डा तो बाबू भी सही, इसने बड़ी सावळ बोले भाभी तू। मन्ने तो तेरी बन्नो का सीखा है, और बड्डा तो किस तरह बात करया करे। बाबू तो मैं अपनी ने समझा। बाबू तो इनने 2 महीने बना रख्या है, बाबू ने कौन समझे, बाबू आड़े बैठे सैं। बाबू, फालतू बात तो करो ना। हाँ। अरे क्यूकर न्यारा होणा, बंटवारा बता दो हमने। बाबू ठीक सै, दे दे ने किल्ले का ले। ना भाई, किमे भी कोनी दूं ना। न्यारा होणा तो अपना करो और खाओ, ना म्हैस दूं, ना जमीन दूं। इतनी तो जमीन दूं, थार म्हैस दूं था। कोनी दूं। हाँ, दूंगा गौशाला में, मन्ने टूक के कोनी, मेरे स्यामी बोला, मेरे के लागो था मैं। कौन सा नहीं कोनी दूं? एक पार्टी तो न्यू कहवे है, सब किमे ले ले। हाँ। एक पार्टी न्यू कहवे, तम घर तै लिकड़ जाओ। ना कोनी द्यां, देख ली थारी उठ। मन्ने न्यू कहे, बोले रोटी कोनी। तम न्यू करो। हाँ। और तो दोनों के दोनों ले ले अपनी लुगाइयां, और खींच दो, बस। अर सुथरे ढाल रहो तो यो घर थारा। अरे इन भैंसां ने खोल सारियां ने, अर घेर में रह लेंगे, कमा के और बढ़ा लेंगे। भैंसां कानी कोन लखाण, भैंसां कानी कोन लखाण दूं। क्यों कोन लखाण दो? हाँ। पिट्या सै। पिट्या है तो अपना पीट लियो जाए किते। ए माँ, मेरे बाबू ने कह दे, गेलड़ी ले जी के। दमदार हो तो है, पायां के गाबा बांध के चल दो। भैंस दे बस। घर से बाहर हो ल्यो। चार भैंस लूंगा, मैं आंख्यां के खोल लूंगा। रे मेरी भैंस की चौथी भी कोन लेण दूं। मेरी बात सुन लो, जब सुथरे ढाल तो रहोगे तो सब किमे थारा है, अर जब आपस में घुलोगे ना तो किमे कोन दूं मेरा बेटा, जोर ला लिए सब किमे मेरे नाम सै। तो बाबू तू फैसला क्यों कोन करदा? तो फैसला करण लाग रहा रे। कड़े करण लाग रहा है? क्यों, यो छोरा न्यू कहण लाग रहा है, मैं बाबू ने भी रमान राख लूंगा, जमीन भी ताम ले लो, तू तो राजी हो गया, तने न्यू क्यों ना कही, ना भाई, हक सै वो तू भी ले। तो पहले जिक्र के चले, तन्ने बेरा है। पहले क्यों पाछा वाला जिक्र करे ना, पहले हो ली जा ली। हो ली जा ली, बोले, ये मेरा नाम है, यो पहले का। अरे क्यों? इब न्यू बताओ, के करोगे? इब न्यू बताओ, राजी राजी रह लोगे कि नहीं? बात सुन ले, बराबर का तो काम कर दे हूँ तो सजे, अर ना बेशक तेरे मन में वो कर दे। बेटा, हम तो तड़का मरे और दूसरा दिन हम इनके छाती पे ले जाएंगे, जमीन भी थारी, भैंस भी थारी, दोनों दौर जिठानी रल मिल के रह ल्यो और मिलजुल के काम कर ल्यो। बताओ, मेरी तो इससे कोई शिकायत ना थी, मैं तो बस न्यू कहूँ हूँ, घेर का सारा मैं संभाल लूंगी। न्यू बताओ, 10-10 भैंसियां का काम करना कोई छोटी बात सै के? क्या घर का काम भी ना कर सकती है? तो बेटी न्यू कह दे। गलती होगी माँ पे। बेटी, रल मिल के काम कर ल्यो। एक काम ना देख के रोवा के लुगाई हो सै, हैं? घर में दई देवता का बास भी ना हो, लक्ष्मी का बास जिब होया करे, जिब रल मिल के ना लुगाई रहा करे। सुन मेरी बात। माँ, कोई शिकायत कोनी। उस बहू का भी समझ में आ गया, हाथ जोड़े खड़ी है। अरे यार, मन्ने भी माफ कर दो माँ। बेटी, तमने एक कहावत सुनी होरी सै ने, बोले, जर जोरू और जमीन, घर का नाश ये करया करें, भाइयां ने ये पड़वाया करें, हैं? कुणबा परिवार तो दूर, भोबरे फुड़वा की ये थाने भिजवाया करें। या बात नोट कर ल्यो। और जिसे प्यार तै रह ना, उस बरगा तो बावली स्वर्ग जिसा घर ए कोनी होंदा। और प्रिया, बेटी, घर उजाड़ना तो हाथ में हो, बसाना बड़ा मुश्किल हो। ना बाबू, आगे तो बसा के दिखावांगे। और इस घर में थमने कोई लड़ाई झगड़ा नहीं मिलेगा आगे तो। ठीक सै बेटी, जब बसाओगे। समझ में आ गया तन्ने? और के? हाँ, तम के देखण रहे हो भाई, यो म्हारला रोला तो हमने बुझा लिया, रोला तो अपने थारे घर में भी होंदा होगा। कहने का और भाई सुन लो थोड़े से ध्यान से, देखो, जर जोरू और जमीन या पिक्चर देख राखी होगी घणखरी दुनिया ने, मैं बुढ़ापा में देख आई थी। रही बात इन तीन चीजां के प्रति, अपने घर में किसे ढाल की भाई पाट ना गेरो, भाई भाई मिलके रहो प्यार प्रेम तै, क्योंकि देखो भाई भाई एक ओदर के लोटे होड़े हैं, एक पेट में खेले हैं माँ का मैं। और अपना फर्ज मत भूलो, सुख शांति राखो। और भाई अपनी अपनी बहुआं ने समझा के ना घर में इखलास बना के राखो। उस जिसा लक्ष्मी का बास कित्ते भी कोनी। और भाई इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।